रेट हा बाढ़ गे हे केहेंव जाने, अउ मिलत घलो नइ हे। ये साले व्यापारी मन ना मुनाफाखोरी करे बर अइसने करथे। कलिंदर के रेट बाढ़ गे हे, त ते तो भैंस लाने जात हस का गा? अबे भैरा, कलिंदर लाने नइ जात हंव, सिलेंडर लाने जात हंव। अच्छा हाँ, तभे मैं सोचंव गा, ए कलिंदर ला काय करही अइसे कहिके। अबे सिलेंडर, सिलेंडर। त उहीच तो महूं केहेंव गा, कलिंदर। सिलेंडर। कलिंदर। हेलो गाइस, आप लोग देख सकते हैं मेरे पीछे, मोला छत्तीसगढ़ी में बनाना है ना। एसके सर, कैमरा ला कन जूम कर ना। बस बस, होगे होगे। तो हेलो गाइस, आप लोग देख सकते हैं मेरे पीछे। अरे यार, अब फेर हिंदी होगे। अरे यार, अपन औकात में आन दे। वीडियो देखइया जम्मो संगवारी मन ला राम राम। संगवारी हो, आज हमन चर्चा करने वाला हन एक ऐसे विषय में, जेकर बारे में हमन कभू सोचे नहीं हन। जी हाँ संगवारी हो, मैं बात करत हूँ आज के मोबाइल फोन के उपयोग, टीवी के उपयोग, ईयरफोन के उपयोग, हेडफोन के उपयोग, 24 घंटा मोबाइल में बात करना, एकर से का दुष्प्रभाव होवत हे? मैं इसने खाली दिमाग में सोचत रहे हूँ कि जे हिसाब से मोबाइल के उपयोग होत हे, जे हिसाब से ईयरफोन में गाना सुनत हन, त हमन दिनों दिन भैरा होत जात हन। आप कल्पना करके देखव कि एक ऐसे परिवार हे, जे हर 24 घंटा खाली मोबाइल, टीवी, ईयरफोन सबके उपयोग करते रथे अउ धीरे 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 कहीं ओमन भैरा होगे, त का होही? त ए वीडियो म एक सीख के साथ मजाक घलो हे, तो अन्यथा नहीं लेना हे। अउ मान लो बैसाखू के परिवार ह भैरा होगे, त इकर मन के साथ का घटना घटही, आओ देखथन एक छोटे से वीडियो के माध्यम से। वीडियो अच्छा लगही त लाइक करहू, शेयर करहू। अउ 2-3 साल होगे भैया, सब्सक्राइबर उसने के उसने रुके हुए हे, जेला अच्छा लगही सब्सक्राइब कर दू भैया। त आप मन देख सकत हव, हमर बाबा बैठे हे टीवी के आगू में आँखी ल टड़ेर के, अउ हमर मामी ह फोन में लगे हुए हे, का साग रांधे हस अइसे करके पूछत हे। बैसाखू ह मोबाइल में गेम खेलत हे, अउ ममा ह दुनों कान में ठोठी लगा के छत्तीसगढ़ी वाला गाना सुनत हे। अउ ए मन अइसने धीरे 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 होगे भैरा। त इकर मन के साथ का होवत हे, आवव देखव। कालीच लेके लाने हों गा ए गाय ला, कत्ती चल दिस कथों, अभी तो इही करा छोड़े रहे हों चरे ला। बैसाखू, ए बैसाखू। या कका, कहाँ जात हस गा? अरे कहीं नहीं, एक कनिक काम से बाजार जात हों। अच्छा अच्छा, मैं ह बाजार जात हों, ई का कहत रहे हों? ये टूरा भैरा वैरा होगे हे का? बाजार तो जात हों गा। अच्छा हाँ, अइसे हे, मैं ह उसने समझत रहे हों, बाजार जात होही कहिके। निचट भैरा हे टूरा ह गा। ते इहाँ काय खोजत हस? हाँ, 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 गाय खोजत हों, गाय, गाय। काय खोजत हस कथों तो गाय खोजत हों कथे। ते काय काम से जात हस कका? अरे का दुख ला गोठियाबे बाबू, लकड़ी ल छोड़ के गैस में आएन, त घर के गैस ह सिरा गे हे, अब नहीं मिलत हे गैस कथे, त लाने बर जात हों गैस। भैंस कहाँ गा? मैं तो गाय केहे हों। या, त मैं कहाँ गाय केहे हों रे? मैं तो गैस केहे हों। भैंस नहीं खोजत के गा, गाय खोजत हों, गाय। अरे हव गा, त मैं गाय ल थोड़ी कहत हों, मैं तो गैस लाय ल जात हों। निचट भैरा हे का निपोर ह। गाय खोजत हों गा, गाय। निपोर के, त महूं ह काय खोजत हस कहिके थोड़ी कहत हों, मैं तो गैस लेगे जात हों, गैस। गाय गा, गाय, भैंस थोड़ी। निचट भैरा हे निपोर ह, ले जे खोजत हस खोज। मैं तो कहीं नहीं कहत हों कका, काय ला बोज कथस? गैस सिरा गे हे बाबू, घर के गैस सिरा गे हे, अब दिमाग खराब होगे, अब बेचहूं ए गैस ला। भैंस ला बेचबे, फेर मोर करा तो गाय हे गा। काय बेचबे? गाय ल का बेचहूं गा, मैं कालीच लाने हों। दिमाग खराब कर डारे यार। ते चल तो, ते अपन रस्ता जा, मोला अपन रस्ता जान दे। अरे भाई, मैं बेचोंच नहीं कहत हों, त सस्ता कैसे दूहूं गा? सस्ता नहीं जी, अपन रस्ता जा बोले हों। अरे मान लो बेचना भी रही, तो मैं सस्ता काबर बेचहूं? अरे भैरा गतर के, तोला बेचे बर नहीं कहत हों, रस्ता कहत हों, रस्ता। नहीं देवन जी सस्ता, काबर सस्ता देबो? त कतका म बेचबे? हाँ ले ठीक हे, ठीक हे, अब मिल जाही त भेजबे। भेजबे नहीं कहत हों भैरा, कतका म बेचबे? ठीक हे कका, हाँ, भेजबे, भेजबे। ये टूरा निचट भैरा होगे हे कस लागथे, आन के तान कथे। का कहे कका? सिलेंडर के रेट हा बाढ़ गे हे केहेंव जाने, अउ मिलत घलो नहीं हे। ये साले व्यापारी मन ना मुनाफाखोरी करे बर अइसने करथे। कलिंदर के रेट बाढ़ गे हे, त ते तो भैंस लाने जात हस का गा? अबे भैरा, कलिंदर लाने नहीं जात हों, सिलेंडर लाने जात हों। अच्छा हाँ, तभे मैं सोचों गा, ए कलिंदर ला काय करही अइसे कहिके। अबे सिलेंडर, सिलेंडर। त उहीच तो महूं केहेंव गा, कलिंदर। सिलेंडर। कलिंदर। निच्चट भैरा हो गे हस निपोर, जाके डॉक्टर करा अपन इलाज करवा। ते ह कइसे गोठियाथस कका? एक बार भैंस कथस, एक बार कलिंदर कथस, फिर भैंसा कथस। भैंसा नी रे, भैरा, भैरा। अच्छा, उसने कहे, पैरा ला नी खाय गा, तेकरे सेती चरप ढीले हों। पैरा नी कहत हों बे, तोला भैरा कहत हों। हाँ हो, त घर खोज के लेगहूँ तभे पैरा दूहूँ गा। निपोर नी सकाय तोर करा, मैं जात हों। ए कका ह कब ले भैरा हो गे कथों निपोर ह, आन कबे त तान कथे। काली लाने हों गाय ला, तेला कइसे बेचहूँ गा? हैं, बेच कथे, अउ सस्ता में दे कथे। अरे, आ, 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 ही, आ, ही, आ, आ, आ। देखत हस गा, होली तिहार मनाए हन, तब ले बड़ा देव के चिन्हा मन इहिच कर रखाय हे। टार दे, टार दे कहेंव, कोनो टरइया नइ हे घर में। मिहिच हर सब्बो काम ल करंव, जांगर ह थक गे हे, अब कतेक काम करहूं गा? अई, काय ला कहेव? मिहिच ह ए घर में ठेका ले हंव वो, हई, मिहिच ह सब काम ल करंव। होली तिहार सिरा गे, ए बड़ा देव के पूजा सामान मन ल तिरिया देतेव। भात ह चुर गे हे, खाहू कहिके बलाय बर आए हों। भगाय बर कहत हे, मोला कोन भगाही ए घर ले, हई? सुनत हो ससुर? अब इही सुने बाकी रहिस हे, हई? मोर घर में अइसने इज्जत हे, हई? अउ कहीं नी कर सकस त नी कर सकस, अइसने कबे, हई? चलो ना, खा लहू ससुर। अभी के अभी बाबू करा जात हों, रुक, हई? मोर घर में अइसने हो गे हे, बाबू ह नी रहत ते मोला अइसने कथस। अरे, मोर कोई इज्जत नहीं हे, कुकुर कहथस। चलो ना, खा लहू ससुर। फेर कुकुर के हे, हई, मैं तोला अतका इज्जत देत हों, मैं तोला अपन ले अलग नहीं समझत हों, मैं तोला हमेशा अपन बेटी कहे हों, सुनत हस बेटी? का करी के, का करी दारे, मैं का करी के, का करी दारे, मैं काहीच नहीं करे हों, कहीं ला चोराय नहीं हों, मोला चोट्टी कहाथे। अरे, तिही ह मोला कुकुर केहे हस, अउ तोला मैं कतेक सुंदर बेटी कहत हों, त रोत हस? सरी काम ला करथों, तभो ले मोला सोत हस कथे, अउ कहीं ला चोराय नहीं हों, तभो ले मोला चोट्टी कथे। भाई के, बइठ के रोत रहे करा, मैं जात हों बाबू ल सब ला बताहूं। कुकुर केहे हस ना मोला? मैं तो तुंहर घर के कहीं ला चोराय नहीं हों, अउ मोला चोट्टी कथे। नहीं बताही कहिके रोत हस ना, ते कतको रो, कतको रो, फेर मैं बाबू ल बताहूंच, ते मोला कुकुर केहे हस ना? अभी के अभी जात हों, अभी जात हों बाबू करा, सब बात ला बताहूं। मैं तो कहीं ला चोराय नहीं हों, मोला चोट्टी कथे। ये टूरा ह बिहनिया ले गाय ला ढीले हे, अभी ले कइसे नहीं आहे कथों? मोर मोबाइल ला, ब्लूटूथ ला, सब ल लुका दे हे टूरा ह। ते ह इहाँ बइठ के काय काय गुनत हस, अउ उहाँ घर भीतरी कोन ह रोत हे पता हे? कतेक ल के समझाओं बाबू, कतेक केहेंव, कतेक केहेंव, बिहनिया जल्दी उठे कर कहिके, तभो ले सोत हे गा। अरे, मोला कुछु भी कहितिस त सहि जातेंव। कोलिहा कतिस, भलवा कतिस, शेर कतिस, कुकुर कथे रे भई मोला। त तिही एक कन्नी उठा देते बाबू, अभी ले सोत हे त। मैं काबर पूछूं, मैं काबर पूछूं गा? ते पूछबे जाना, काबर रोत हे त। एक कनिक उठा देते रे भई, काय होतिस? हई, सरी बुता काम परे होही, अउ तिही उठा देते त का होही गा? मैं ह कति करा सुताय हों रे, सुता सुता कथस त, जाना पूछबे, काबर रोत हे त। कंझट कर डरेव गा इहाँ, हई, नान नान बात में झगड़थो, तिही एक कन्नी उठा देते, अभी ले सोत हे त। मैं हर कइसे चुप कराहूं, हई, रोत हे तेन ला, मोला कुकुर किहिस हे, कुकुर किहिस मोला। सुनत हस बैसाखू के बाबू, मैं कहीं नहीं चोराय हों, मोला चोट्टी कहाथे। ए दे आगे ले पूछ, मोला कुकुर किहिस हे अउ नी बताही कहिके रोत हे। तहूं अलकरहा बात करथस बाबू, हई, ए दे आके खड़े हे, अउ अभी ले सोत हे कथस। नी बताही कहिके रोत हे, फेर मैं तोला बता देथों, ए मोला कुकुर किहिस हे। मैं कुछु नी जानो, कुछु नी चोराय हों, तभो ले मोला चोट्टी किहिस हे। एला समझा भई बने, मोला कुछु भी कहि लिही, कुकुर झन कही। मैं कहींच नी चोराय हों ससुर। ले सुने, सुने, तोर आघू में मोला कुकुर कहाथे, अउ अपने ह रोत हे। तहूं ह निच्चट हरस बाबू, हई? तोर आघू में जा खड़े हे, अउ सोत हे, सोत हे कथस। मैं ह तोला कहीं केहे हों बेटी? अरे फिर चोट्टी कहाथे। त देखे संगवारी हो, कुछ समय बाद इही हाल होने वाला हे। एक झन ह ससुर कहाथे, त मोला कुकुर किस कहाथे। एक झन ह बेटी कहाथे, त मोला चोट्टी किस कहाथे। एक झन ह रोथे कहाथे, त अभी ले सोथे कहाथे। त संगवारी हो, ये छोटे से वीडियो के माध्यम से आप ला बताए के प्रयास करेन कि आने वाले समय में अगर हमन जरूरत से ज्यादा मोबाइल, टीवी, ईयरफोन, हेडफोन के उपयोग करबो, तो अइसने हमू मन भैरा होबो। अब ये जो घटना होइस हे, ये हमर साथ भी हो सकत हे। अउ दूसरा ल का कहंव गा, ईयरफोन लगा लगा के तो हमर एसके सर घलो आधा भैरा हो गे हे। कैसे सर? त वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। अच्छा लगिस होही त लाइक करहू, अपन दोस्त मन ला शेयर करहू अउ चैनल ला सब्सक्राइब करहू। अउ हाँ संगवारी हो, तुंहर डहन गैस मिलत हे कि नहीं तहू ल बताहू। अउ मिलत हे त कतना मिलत हे, काबर कि अभी एक झन के छट्ठी कार्ड ल पढ़त रहेंव, ओमा लिखे रहिस हे प्रीति भोज के समय शाम 7 बजे से गैस खतम होते तक। बहुत बढ़िया लिखे हे संगवारी ह, काबर गैस सिरा जाही त कामे चुरोही जी, काला खवाही, त पहिली जाओ, पहिली पाओ। अरे, राम नारायण गैस जलाता अउ गैस जला के कढ़ाई मढ़ाता अउ कढ़ाई मढ़ा के कुकरी पकाता। या, काय करत हस काका? अबे सुनत नहीं हस का? है? राम नारायण कुकरी पकाता। अच्छा, अच्छा, अच्छा। महूं ल देबे है, मछरी पकात हस त। अबे मछरी कोन किहिस रे? कुकरी, कुकरी। आहो, वही कत कहत का, महूं ल देबे मछरी। या, कैसे बुता गे रे? साले गैस सिरा गे का? तोला घलो बता दिस गा, गाय ढीले रहे भाई, गाय, भैंस नहीं होय। अबे भैरा, गैस, गैस। निपोर तहूं भैंस कथस, गाय ए, गाय। अबे, सोसाइटी चाउर बेच के कुकरी लाया, खाऊंगा सोच के भरपेट, और मसाला भी नहीं भुंजाया था, साला खतम हो गया गैस। मिलथन अगला वीडियो में। वीडियो देखइया जम्मो संगवारी मन स्वस्थ रहो, मस्त रहो। आप जम्मो झन ला हगरू के डहन ले राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।